पसंद ईद जगह हूंदे मीर हुसैन रे 10 तारीख़ महीनो मुहर्रम अची वई इमाम हुसैन जा असगर पुल ॾे वियो अकबर पुल ॾे वियो बीमार सजाद आहे जेके का ख़बर कान्हे दुश्मन ललकारियो हुसैन मर्द मोकल तलवारूं सुकी वयूं साॼियूं हाणे तयारी कई तलवारूं मधी पोशाक पाए जहिड़ो कमु तहिड़ी पोशाक कहिड़ी पोशाक पातई लतीफ़ थो चवे तरारियूं तेल सां ॿधी पई पागूं अॻियनि जूं आगूं अची कंवर किले में मोकियूं इमाम हसन जी तलवार अली मुर्तज़ा जी ज़ुल्फ़कार हुज़ूर पाक जी तलवार चौथी संदसि तलवार हिन वार सां या ॿ पागूं हिकिड़ी रसूल पाक जी हिकिड़ी संदसि क़ीमत से हल बैत आयो हाणे वञा थो मुंहिंजी अलविदा आहे हल बैत शहीद भई शहीद चातनि कयूं खणियो ते आयुसि हाणे कोई कोन्हे ऐं जिथे शहीद थिया उते मूंखे छॾिजो अहल बैत बीबियूं अमी मुंहिंजे लाश ते न कजो माण्हू छा कंदा घोड़े खे हलाई ईंदो ॾिठूं तूं हुसैन जहान मर्द कोन्हे हाणे छा कंदो पर सही अहिड़ो ताब रखई जो 4 चकर ॾिनी तंबुल खे दुश्मन जेके सभु तंबुल में लिखी विया कोन आहे ॿार जॾहिं तलवार आहे एॾो ताब हो हाणे छा चवे लतीफ़ कामिल करबला में अॼु हाल नबी आया मारे मुसेरन के कूड़ा कंबाया सची बीबी ॾाया अहिड़ा सूरत पिरी कामिल करबला में आया सैयद शेर मारे मरवाननि खे ढूंढ बनाई ढेर दादा उत दलेर बदी हमलो मीर हुसैन जो सब तंबुल में जो मारी जो हाणे छा करियूं हाणे तीरनि जो मींहुं अची वियो लतीफ़ सोचे त इमाम हुसैन खे रुगो जेरे में 909 तीर लॻा हिन जाइ ते 909 ॾिझाई कि जेकड़ो पखी आहे इमाम हुसैन खे ठुंगो ते हई जॾहिं धरती दाख़िल आहे लतीफ़ चयो त न ठुंगो हणजई छो अखियूं न कढ झड़ी तारा तूं न खा जेरे में जवान खे लॻा अथई 909 घा 909 ॿियो न पसी पट में रेगड़ियारो राजा राति भेण जी मां रोई चयो अथई रब गयो तीरन चूर कयो घोड़े खे रोकी 909 हिन जाइ ते घोड़े खे केतिरा लॻा घोड़े खे रोके आह कई घोड़े ललकारियो अलीअ जा बचड़ा आहूं पियो करी मूं अञा मां मंडो ई न थियो अञा गुल जना हो साईं हुसैन फरमायो घोड़ा यार मूंखे का ख़बर कान्हे तीर सम्झा न ऐं बेवसता हूं थो करियां हुसैन जो क्या घोड़े घुमे दुखां जो ॻाल्हायो अॼु गोॾे खोड़ ज़मीन ते त ज़ीन ते ॾी तूं लहा गोॾा खोड़ त लहा मौत अकबर दा यादि आयम अबास जा ॾुहे बहा बेवस निकल वेंदल घोड़ा मेजा दर्द भरिया दा जा स्वार मुहर नबूवत दा यज़दीन घोड़े दऊं लथे घोड़े तां लथो धरती मां 2 हथड़ा निकता कारा कंगण तन समझो था के जाऊं अम्मा खातून जन्नत जा जा स्वार मुहर नबूवत दा दीन घोड़े दऊं लथे लिखदे रावी दू हथड़े तीर जमीन को बाहर निकदे आवाज आया जमीन खुदा दी मैदा पुट मुसाफिर किथे वो धरती ते कोन पुतो तीरन ते रहिजी हो हुसैन वरंदी ॾिठी अम्मा न पुछ धरती को मेरा गुसरेल तीरा देई उते हो कीमत हाल वेल ॾिसी रहिया आहिनि मासूम सकीना न्याणी जेका हुसैन जी हुई
बीवी खे घोड़े ते किरंदो ॾिसी खीमा छॾियो थी हली हल भई चल सद कया पर भई हाणे केरु जोड़े न पोयां दिलि ॾिसो मासूम जी जीअं जीअं हुसैन मज़लूम ते आई अची चयई अस्सलाम अलैकुम रसूल अल्लाह जा लोटा हुसैन वरदी ॻाल्हि ॾिनी चयई अस्सलाम अलैकुम अली जा लाडला पुटवो अस्सलाम अलैकुम फातिमा जा जान जिगर वरदी ॻाल्हि मिली हाणे छा करे चयई अस्सलाम अलैकुम मूं यतीम परदेसाणी बीमार जा बाबा वो वर्दी मिली वालेकुम सलाम ओ मुझी मुसाफिर बचड़ी बाबा मुझे सलाम वाला वर्दी कान मिली चौथे ते मिली मूंसां कावड़ है उसने फरमायो सकीना तो ता मुझी कावड़ बाबा कहिड़ी अवां खे मूं चयो त आऊं किरां या कतल सां मूं ॾे नचो तूं छो आई चेती अबा ॾिस झूलो हुयसि झुलाईंदी हुयसि घर जो सो झूलो खाली थी वियो अकबर खणी दुख सुख जी ख़बर लहंदो सो मुंहिंजो लालण लॾे वियो ॾाढो मुंहिंजो बास मुला पाणी भरण जो सो गाज़ी कोल न वरियो सुम्हंदी हुयसि तुंहिंजे सीने ते अॼु तूं बि लॾो छोलड़ी करियो वञी हाणे मूंखे कुझु ॾे त जेको दम जीअं रूह विंदरायां हुसैन चयो असांखे वेझा अचो पोइ सिर मुबारक जे हुसैन जे सिर मुबारक था ॾियूं त बीबी खून तीरनि मां जारी ॿई हथ हुसैन जा धरतीअ ते पहुता खून हुन मिटी में गॾिजी वियो ऐं बीबी पोती लाहियो सॻियूं छोड़ियो वार बिखेरियो बीबी हीअं कयो हे ॿई मुठियूं मिटीअ जे खून जूं भरियल हुसैन सिर में बीबीअ खे हटण लॻो केसी कीअं केसी चोटी न धोइजई इन हालत क़यामत में आदर थिजई त तुंहिंजो पाणे दादी इंसाफ़ थींदो मासूम हली सिज थो लहे शिमर लानती चवे तो हुसैन तनहा अथव हीअ तलवार हुनखे ॾाढो सिर कतल करे जागीर मिलंदी त कहीं कोन सम्झो पाण हली आयो सिर ते हथ रखियाई त तूफ़ान लॻो परे वञी किरियो उते खणी त 4 पखी हुसैन जे मथां वेठा आहिनि हिकिड़ो पखी तीर छिकींदो उछलींदो वञे ॿियो चवे बसि पाणी वात मुबारक में जो छांव पियो करे तो तूं हंज में विहारे वेठो लिको वेठो जॾहिं पखी रवाना थिया शिमर थरकी थरकी आयो हुसैन ऐं सरकार सुल्तान करबला मूंखे इसरार ॿुधायो त पखी केॾा तुंहिंजी ख़िदमत में कयूं हुसैन फरमायो कमीना तुंहिंजी मुराद पूरी थी कतल कर मूंखे देर न कर और सजदे रुकू में हा किसी मूंखे ॿुधायो जी तोखे कदर बि कहिड़ो त ॿुधाई पहला जहिड़ा पखी आया तीर छिकण लॻा ही हो मुंहिंजो भाउ हसन मुजतबा जहिड़ा पखी आया मूंखे पाणी पिलावण लॻा बाबो अली मुश्किल कुशा जहिड़ा पखी आया मूंखे छांव करण लॻा नाना मोहम्मद मुस्तफा चौथा जहिड़ा पखी आया झोली विच मिलाया हे मेरी दर्दा मारी जी जल माही फातिमत ज़हरा सिमर खंजर वहायो हाणे खीमन में कहिड़ा बीमार ज़ैनुलाब्दीन अहल बैत आहिनि बसि कल कचारी अॼु ॾिसो था कुझु कोन्हे राति चयो त हुसैन सिज लहण खां पोइ कतल छा मूंखे इहो मिले अजूरो ॾींहं चयो त मूंखे सिज लता शबीर कुठावो सिज लता शबीर कुठाए अॼु राति ज़ुल्म दी आई रंग रंग दी मुसीबत ॾिठी बीबी ज़ैनब ज़हरा जाई वीर कुरोवे बचड़े परचावे बीबी ॾाढी ॾुखी आई बेशक सॾे जे अमल मटायो बीबी जा सूरन सताई बीबी बात करे वेठी आहे बचड़ा लोॾे वेठी आधी राति थी बीमार ज़ैनुलाब्दीन जाॻियो त पियल हो मां पाणी ॾियो हाणे पाणी किथां ईंदो तूं पी पाणी बाबा पाणी कोन्हे बाबो किथां वञे बाबा बाबो तुंहिंजो मोकिलायो वञी न रहियो
हाणे मूंखे वठी हलो त बाबे काली मोकिलायूं सभु हल पे त निकिता ये ॿार की त पंहिंजे माउ जे कुले ते या पुट जे कुले ते ऊंधा राता करबला में हाणे इलाही लाश उते पिया आहिनि हुसैन कीअं सुञापंदो ते लतीफ़ साईं तो शायदि ॾे त हुसैन पधरो आहे कीअं हूंदो दाढ़ी रत रत याद दंद मोतिल गुत याद वाओ चोॾीअ मां चंद जे पिण में पेशानियात अल्लाह नूर समावात वल अर्ज़ जलवो ज़मीनात सीमाहुम फी वजूहिहिम में मन गुतियात एक किराजे करबल जा मां दरबे मेरियात पटल मजारत फुड़ा अलीअ ते युगयात मिड़ई मां फिकियात गाल क बदले खून ॾियो भाई पहिरीं सकीना भेनरूं आहियूं ॿई मां कलसूम बीबी ज़ैनब मां त किरियूं अची हिकु तुम्हें गलवीर भिरादा बि तुम्हें भादी ॾाढी सकीनान सलाम किताब ते रो रो चोला फाड़ी आबद जान जमीन ते बैठा सुझ दे पंध पहाड़ी बीबी बानो अर्ज किता का सवाल आई तारी हुसैन फरमायो दी सवेरे चवा ध्यान करियो हा चेदाऊं सवेरे तहां पर मजबूर होयस कीअं पहरेदार अब्बास बि वियो हलियो बचारोन से केर परचाए बीमार अब्द जो तरियूं केर मले दुश्मना ने लितिया बाया की मां तू मैं बाया उठाईंदी रहिया सप ज्यादा अब्द ते चढ़ वेंदा तिलिया मलींदी रहिया बचड़े ते रोन लगे तिना को लोलिया लेंदी रहिया पहरे वाला अब्बास मारा गया मैं तो पहरा भी लेंदी रहिया अलबत मोकलाया हुसैन तनहा रहो उर्दू वालों को शायर तो चवे अधी छाती चवे हुसैन तुझसा कोई कष्ट तल नहीं मरने के बाद आपका गोरो कफन नहीं है पराई बस्ती मेरा वतन नहीं होता अगर मदीना निकलती गदाई को 2 गज कफन मांग के पहना दी थी मजलूम भाई को हुसैन आ गई केड़ी मैंने के मुंह खड़ो पे मुखे केर खड़ंदो सब यार बिरादर मर गए मैंने लाश उठाए तन कह रहे वो एक तो मैं परदेसी मैं को कफन पवाए तन कह रहे लेकिन एक तो मैं परदेसी कफन पवाए तन कह रहे अकबर अब्बास मारे गए मैंने लाश तो पसंद कह रहे अच्छा बजी गाल क्यों तो मुझे लाश केर दफनी तो कांधी अची कांधी केड़ा करबला में होई तो तो ही हुआ केड़ा कांधी नहीं हुसैन दे कांधी मलाइक आए शबीर दे मातम कहते को शबीर दे कांधी मलाइक आए उड़ायो तारिल हुसैन की ते उड़ायो तारिल हुसैन की तोरण मातम लाए शबीर दे कांधी मलाइक दे कांधी मलाइक आए म्यूजिक सेंटर इज़राइल मिकाइल इसराफील जिब्राइल चारे पहिरीं पहुची विया हुसैन ते कहिड़ी कहिड़ी ड्यूटी कयूं साईं इसराफील आया पानी लाया मिकाइल वीर को वन गुसलाया ना साईं इज़राइल पे ते रहम न कंदो आहे वो पत्थर विछा वेठो हुसैन जो पत्थर कढी इज़राइल इज़राइल आया पत्थर विछाया इसराफील पानी लाया गुस्ल गालियन इज़राइल आया पत्थर विछाया इसराफील पानी लाया मिकाइल वीर को वञ गुसलाया मिकाइल वीर को
तहीर जो कपिड़ो जिब्राइल खणी आयो मिकाईल वीर बुमन कुसला जिब्रिल कपन पवाए बने दे कधी मलाई जिब्रिल कपन पवाए जबीर दे कधी मलाई गया हुरा जो तारिन हुसैन कीते हुसैन हुरू हुरा जो तारिन हुसैन की राम में मातम लाए सुने दे कधी मला आए शबीर दे कधी मलाई को रमजान सोलंगी हुसैनी फकीर हर के सदके नंबर आजा हुसैनी मिली सके तो रमजान सोलंगी तो बात इज़राइल मथे में मिट्टी विझी हुसैन जे पत्थर दे इस्राफील पानी खणी आयो मिकाईल गुस्ल ॾिनो जिब्राइल कफन पवायो हाणे वो बशर वरे निमाज़ थिए बिहार सरकार जा धणी थी विया ज़हरा भी आई हैदर आया कचरे को हंज विच चाया अम्मा फातिमा हैदर पायो ज़हरा भी आई हैदर आया कचरे को हंज विच चाया हसन भी आया रसूल आया हसन भी आया रसूल आया दिल पर को सपनाए शबीर दे कंदी दफनाए हुसैन दे कभी मिलाए गए हुरा जो तारिन है हुरा जो तारिन हुसैन की में मातम लाए बने कभी मिलाए गए सैयद दे कभी मिलाए गो हिकिड़े पासे वेठा आहिनि हाणे पथर ते केरु वेठो आहे अम्मा फातिमा वरी साईं ॿिया उज़ुर खाई वारा आया केरु आया साईं उहे बि नबी हा कहिड़ा कहिड़ा उज़ुर खाई करणु इब्राहिम आया इस्माइल आया रो रो में पांत पुसाया इब्राहिम अला नबी अला इब्राहिम आया इस्माइल आया रो रो पांत पुसाया ॿियो केरु यकूब आया यूसुफ आया यकूब आया यूसुफ आया पैगंबर पर चाहे हुसैन दे कभी मलाइक पैगंबर पर चाहे हुसैन दे कभी मला खातम कर दे क्यों पूरा जो तारिन पूरा जो तारिन हुसैन की मातम लाए सुने कभी मलाइक आए सैयद दे कभी मलाइक वो मलाइक नबी अतीरा जो कह रुनू हिजर शिजर समझो था हिजर पथरी शिजर सावक जिन साहिब ना सब जिनो बशर हिजर पुतारिन हिजर शिजर साहिब ना सब जिन बशर पथर पुकारिन हिजर शिजर तू बुझहींदा मातम कर दली तू होती वकील तू बुझहींदा मातम दिल कर बल जलत बनाए शबीर दे कंधी मलाइक दिल कर बल जलत बनाए हुसैन दे कंधी मलाप पूरा जो तारिन हुसैन कीते पूरा जो तारिन हुसैन की सोन में मातम लाए सुने कंधी मलाइक आए सैयद देव कंधी